अरे आजा पूरणी प्यार करें। प्यार? हाँ। ऐसी बात करती हो मुझसे? ऐसे ही। सुन ले मेरी बात। अरे आजा पूरण प्यार करां, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे। आजा, ना ना, आजा, ना ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। रे मौसी ए। गुरु जी, यहाँ देखो क्या हो रहा है। तू क्या कर रहा था ये? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं भी वही कर रहा था। अच्छा। हाँ। पर मुझे लगता है पूरण, हाँ। कि जो बात मेरे दिल में है, जो बात मेरे मन में है, हाँ। वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? तेरे दिल में भी है ना? क्यों? क्योंकि देख, कैसे मौसी की गैल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ी, तू भी भिड़वाने है री सा। अच्छा? इसी कोई बात कोन्या। सुन ले मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग, मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे तेरे पिता से, तेरे पिता से, ओहो। अरे तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। तू बेटे पे मत धरे पाप की पोट, तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में, रे क्यों ढीली पतवार करे। आजा, आना, आजा, आना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। पूरणी। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ओ मौसी, ओ मौसी, बता। ओ मौसी, ओ मौसी। और मेरी बात सुन पूरण। हाँ। देख, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? ना। ओ मंत्री, डट जा। देख, मैं तेरे फायदे की बात कह रही हूँ, फायदे की बात। अच्छा। पागल, मेरी बात मान जा, तेरी मौज कर दूंगी, मौज। मौसी, मन्ने मौज नहीं करवाणी, मौज तू मेरे बाप की कर दे, देख वो बैठा। देख, तेरा बाप तो हो लिया बुड्ढा। अच्छा। तेरा बाप पूरा हो गया 80 साल का। गुरुजी, तेरा बाप पूरा 80 साल का हो गया, 80 साल का। हाँ। इसकी तो बैटरी खत्म हो गई अब। हेलो, बैटरी खत्म कोन्या, तू कने जाके देख, इब टावर पकड़ लेगा यो। मेरी बात सुन। हाँ। कहते हैं कि सड़कों में फूल खिलने लगे तो इन बागों का क्या होगा? ए! कि सड़कों में फूल खिलने लग गए तो इन बागों का क्या होगा? और पूरणमल, अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो, के तलवार पुरानी है पर काट वही है। अच्छा। तलवार पुरानी है पर काट वही है, और ये बुड्ढे बेशक पर इनके ठाट वही है। मेरी बात सुन। हाँ। देख, अपने बाप की बात छोड़। अच्छा। तू अपनी और मेरी बात कर। तेरी मेरी के बात करूं? देख पागल, जो मैं तेरे से कह रही हूँ ना, हाँ। मेरी बात मान जा। और देख, मैं तेरी बहुत, बस। ना मौसी ना, तू मेरी माँ है, माँ रहोगी पूरी जिंदगी। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? मैं नू कह रही, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और इस मौसी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू कोन्या बात मैं। नहीं मानेगा? ना। तो सुन। मेरा बूढ़ा बलम बस करे छेड़खानी। ओए! मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा। देख, तेरी मेरी जोड़ी बिल्कुल बढ़िया बैठती है, है ना? फिट है ना? तेरे भाभी की और मेरी जोड़ी। देख, मैं कती सच्ची बात कह रही हूँ। हाँ। पागल, तू मेरी बात मान जा, सुन मेरी बात। अरे काम देव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता। क्या? वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस बुड्ढे ने मेरा जीवन कर दिया झंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। तन्ने धर्मराज के भरना पड़ जा दंड। वो फर्क पूत और यार में। अच्छा। वो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी, ए। क्या बात है गुलजार साहब, बहुत अच्छे। देख पूरण, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? ना मौसी ना। मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मौसी, बात बेशक नहीं मानू, पर छोड़ देनी, पकड़ मैं भी लूंगा। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। देख पागल, ये दिन और ये जो रात है ना, हाँ। और ये जो टाइम है, ये जो वक्त है, अगर एक बार निकल गया फिर दोबारा नहीं आएगा। अच्छा। हाँ, पछताता रह जाएगा। कोई बात ना मौसी, मेरी माँ है तो माँ शर्मा ले थोड़ी बहुत। माँ? माँ। देख, मैं तेरी माँ नहीं हूँ। माँ नहीं है? ना। क्यों? मैंने पहले कही थी ना तुझे कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदनी धरे तू, माँ धर्म की मेरी, शर्मा ले मौसी। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो हो सकता है तुझे मैं अपना दूसरा रूप दिखा दूं। दूसरा रूप कौन सा? तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मौसी, औरत के रूप कई होते हो ना हो, पर तेरे कई रूप है। तेरह ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। जम्बो चाली, फलानी धिकाली, घणे रूप है तेरे। देख, हाँ। अब तेरा ये जीवन का आखिरी दिन है, सुन ले मेरी बात। अच्छा। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेर। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू। करना तेरी गैल कुछ भी, मैं चल अपने घर में। अच्छा, तो जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। आजा। हाँ, डट जा बटेऊ, तड़की तड़क मारे बैठा है तू भी। एक बार मारे इन बरगे ताऊ जी, ताई का मलेरिया हो गया, मलेरिया। अर भुंडी ढाल कर हाय, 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 खाट भी खड़ खड़ हाले। अब यो मारे रुक के अपने बेटा ने, न्यू करे, छोरो भाज ल्यो, थारी माँ मरेगी, नूर नूर गाबरा हो रहा बिल्कुल। अब लड़के ठा के अपनी माँ ने डॉक्टर के। अब डॉक्टर तो था नी, और जो कंपाउंडर था उसने पी राखी ओपियोइड, गोली मार दे। अब सोचा यार, माँ ने किते दूर शहर में लेके जाओगी तो नहीं घुरट लेगी, मर लेगी, इस पे थोड़ा बहुत ठीक करवा लो। अब जाके डॉक्टर कने को, न्यू साहब, कंपाउंडर साहब, देखो ना, माँ का मलेरिया हो रहा। बोला, मलेरिया? मैं सुआ ल्याओ, ये भी ठीक कर दूंगा, बोला। अब जो डिटोल सा लगा के इंजेक्शन लगाए करा, वो तो था नहीं। बगल में एक पेट्रोल की शीशी धरी थी, भर के इंजेक्शन पचदे ही बुड्ढी का लगा दिया, लागते ही भाज पड़ी। छोरे पीछे पीछे, बुड्ढी आगे आगे, न्यू करे, पकड़ियो माँ ने, पकड़ियो माँ, थ्याई टेली जाके। फिर उसने पकड़ के घर ले आए। अब लड़का का बाबू बोला, रे कित गई थी थारी माँ? न्यू को बाबू, नू नू माँ तो इंजेक्शन लागते ही और अटेली थ्याई। न्यू को वा बेटे, इंजन बेशक पुराना हो, एवरेज पूरी दे रही है। न्यू है, एक बार सिस्टम खराब हो गया। मतलब पहले के टाइम में आदमी आया करते, बड़ी बड़ी मूछ, बड़ी बड़ी अच्छी मोटी मोटी पिंडी, धोती खंड का दूर ते लाग्या करते, हाँ भाई आदमी आओ है कि लुगाई। नाम भी होया करते मोलड़ सिंह, गाड़ सिंह, भारे भारे नाम, नाम ते लाग्या करता ठाडा आदमी। आजकल नाम हो गए पप्पू, सन्नी, कोई सिणकला सा हो सन्नी कह दे हैं, पिलपलाहा हो पप्पू कह दे, मतलब सिस्टम खराब हो गया। एक बार वो एक छोरा बैठा बस में, एक ताई आई, बोला, ओ लड़के खड़े हो, खड़ा हो जा। न्यू के बात ताई? न्यू की यो मेरी सीट है। हैं? तेरी सीट है? न्यू करा सीट मोटर की, मोटर रोडवेज की, रोडवेज सरकार की, तेरी सीट क्यूकर? ताई बोली छोरे ते। अब छोरा बोला, ताई यो मेरी सीट न्यू को मैं गैल तै आया हूँ। बोला, हैं? गैल तै आया है? बेटा फिर वा तेरी माँ की गलती। अब वो छोरा बेचारा दुखी होकर चला गया। अब इतनी देर में ताई ने पूरी बस में निगाह मारी, एक रंग बिरंगी ही बुरशट पहर रहा, डाढ़ी कटा रहा, क्लीन शेव चीकना हो रहा, हाथां के बाल पड़ा रहा, वो थ्रेडिंग थ्रेडिंग कह दे करें, सारे काम करा रहा, लड़की वर्गा हो रहा। अब ताई ने निगाह मारी, देख्या, न्यू को हो चोखी, पूरी बस में कोई एक तो सुथरी सी बहू पाई। अब ताई उस छोरे की जड़ में जाकर बैठ गई। अब ताई तो अपनी गांव वाली देसी बात करेगी, जाकर उस छोरे तै न्यू को, क्यों बेटी, कित ब्याह राखी है, बटेऊ के करया करे, कितने बालक हैं? अब वो बेचारा छोरा शर्मा गया, के बोले। अब ताई ने सोचा, यार छोरी बोल नहीं रही, इस गैल कोई टेक्निकल प्रॉब्लम है। हाथां कानी निगाह गई, ताई ने चूड़ी नहीं दिखी। अब ताई मार के उसके काचे काचे चूड़ी आले हाथां पै हाथ, न्यू कहा, ए बेटी, तू भी मेरी की ढाल जवानी में रांड होगी, बोला। अब पीछे ते एक बोला, री ताई छोरा है। बोली, के कही, छोरा है? ओहो, भगवान ने यो बहुत बढ़िया काम करया, छोरा है तो बेचारी उसके सारा दिन काट लेगी। वो पीछे ते फेर बोला, री ताई, यो छोरी कोन्या। बोला, के कही बेटा, छोरी कोन्या? अरे न्यू को बावली बूच, इतनी जवान विधवा के, अरे जब छोरी हो जा तो बिरान माटी नहीं हो जा। अब वो बेचारा छोरी बरगा छोरा दुखी होके और चालती बस में तै कूद गया। अब ताई बस की फाटक पर खड़ी होके कह रही, न्यू को भाई रोई रांड भाज जा, जब न्यू ही भाजे गई ना तू, तो बस आवे किसी और का भी नहीं। जोरदार ताली बच्चे के लिए।